नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। प्रधानमन्त्री प्रचण्डं ब्रिक्स सम्मेलनय् चीनया राष्ट्रपति शीयात नापलानादीगुयात अवसरया रूपय् कायेमाःगु परराष्ट्रविद्तय्गु धापू। मोहनी नखःया झ्वलय् सुनसान जूगु स्वनिगःया सडकय् झन झन चहलपहल सुरु जुयावल। ख्वाःपाः पुयाः ल्हुइगु द्यःप्याखं क्यनाः थेच्वय् देशात्या जात्रा मोहनीया झ्वलय् तःजिक क्वचाल। यलया मल्लकालंनिसें न्ह्यानाच्वंगु गं प्याखंया झ्वलय् एकादशी खुन्हु नकबहि त्वालय् बेलखः प्याखं क्यनाः क्वचाय्कल। आः पूवंक समाचार। परराष्ट्रविद् मधुरमन आचार्यं भारतया गोवाय् जुइगु ब्रिक्स सम्मेलनय् सहभागी जुइगु इलय् प्रधानमन्त्री प्रचण्डं चीनया राष्ट्रपति शी जिनपिङलिसे जुइगु भेटवार्तायात ह्वःताया रूपय् कायेमाः धयादीगु दु। बिहिबाः रिपोर्टर्स क्लब नेपालं ग्वसाः ग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् वय्कलं अथे धयादीगु खः। परराष्ट्रविद् आचार्यं ब्रिक्स सम्मेलनय् प्रधानमन्त्री प्रचण्डं चीनया राष्ट्रपति शीयात भ्रमणया बारे स्पष्ट यानादीमाः धयादिल। अथे हे वय्कलं दक्षिण एसियायात कनेक्टिभिटी बः बीगु निंतिं ब्रिक्स सम्मेलनय् नेपाःपाखें विशेष खँ तयेमाः धयादिल। त्यो कसरी सकिन्छ, त्यसलाई चाहिँ नि मिसिङ लिङ्क्सलाई बढी से बढी फाइदा दिने र त्यसमा फन्डहरूलाई एक्सेस गर्ने हाम्रो प्रायोरिटी हुनुपर्छ, जुन चाहिँ प्रधानमन्त्रीको भिजिटको अवसरमा हामीले गर्नुपर्छ जस्तो मलाई लाग्छ। अथे हे पुलांम्ह राजदूत डाक्टर शंकर शर्मां लिपांगु इलय् नेपाःया परराष्ट्र नीति सन्तुलित मजू धकाः आशंका यासें उकिया बारे प्रधानमन्त्रीं चीनया राष्ट्रपतियात आश्वस्त याये फय्केमाः धयादिल। हामीले परराष्ट्र नीतिमा सन्तुलित परराष्ट्र नीति अलिकति गुमाउन थालेको हो कि भन्ने कुराहरू एउटा चाइनिज स्कलरले हालसालै ग्लोबल एफेयर्समा एउटा आर्टिकल लेख्नु भएको छ। मलाई लाग्छ त्यो एकदमै, किनभने चाइनामा कुनै पनि थिङ्क ट्याङ्कको अथोरिटीले लेखेको कुराहरू मनन गर्न योग्य नै हुन्छ। ज्याझ्वलय् मेम्ह परराष्ट्रविद् डाक्टर निश्चलनाथ पाण्डें च्याकूगु ब्रिक्स सम्मेलनय् नेपाःपाखें प्रधानमन्त्रीं ब्वति कायेगु तःधंगु अवसरया रूपय् कायेमाः धयादिल। हामी अध्यक्ष राष्ट्रको हैसियतले नयाँ डेट दिनको लागि त हामीले पनि प्रयास गर्नु पर्‍यो नि। सबै दायित्वको जुन उहाँले बोझ लिएर बस्नुभएको छ, प्रधानमन्त्रीले यही बेला हो, यही अवसर हो। उगु हे कथं पुलांम्ह राजदूत नाप परराष्ट्रविद् हिरण्यलाल श्रेष्ठं चीनया राष्ट्रपति शीया नेपाः भ्रमण स्थगित जूगुया कारण नेपाल सरकार हे खः धकाः ब्वति बियादिल। एगेन्स्ट टेरोरिज्म, त्यो थिम पनि यसपालिको चाहिँ ब्रिक्सको हुने देखिन्छ कि शीको अहिले भिजिट हुनुपर्ने त्यो फेलियर हो भने त्यहाँ भेटेर अलि ढिलो भए पनि यसपल्ट सम्भव भएन भने पनि अर्को डेट फिक्स गरौँ नि त। मोहनी नखःया इलय् सुनसान जूगु स्वनिगलय् हाकनं चहलपहल सुरु जुयावःगु दु। मोहनीया झ्वलय् अष्टमीया दिंनिसें खालि जूगु स्वनिगःया सडकय् हाकनं चहलपहल सुरु जुयावःगु दु। यात्रुतय्गु निंतिं सवारी साधनया चाप झन झन अप्वयावःगु दु। दशैं नखः हनेत धकाः 19गू लक सिबें अप्वः मनूत बसपाखें, अले 20,000 सिबें अप्वः मनूत हवाई मार्गपाखें पियावंगु खः। उकिं सडक सुनसान जूगु खः। आः हाकनं सडकय् चहलपहल अप्वयावःगु दु। पसःत चालावःगु दु। सुनसान जूगु थासय् हाकनं चहलपहल जुयावःगु दु। नेपाल मजदुर किसान पार्टी अध्यक्ष नारायणमान बिजुक्छें दलत सीमांकनया विषयलय् अलमल जुयाच्वन धाःसा छुं नं निर्वाचन याये फइ मखु धकाः धयादिल। बिहिबाः मू दलत विवादय् दुगु धयादिसें थ्व अवस्थाय् छुं नं निर्वाचन जुइ फइ मखु धकाः धयादिल। वय्कलं प्रधानमन्त्रीया भारत भ्रमण वंगु इलय् संयुक्त वक्तव्य मुलुकया हितया अःखः जुल धकाः धयादिल। बिजुक्छें भारतया दबावय् संविधान संशोधन याये त्यंसा सफल जुइ मखु धकाः धयादिल। वय्कलं नेपाल बहुभाषिक, बहुसांस्कृतिक मुलुक खः धयादिसें फुक्क जात जाति, भाषाभाषीया संरक्षण दक्व मिले जुयाः यायेमाःगु उल्लेख यानादीगु खः। गयो भने पुरानै 75 जिल्ला र अरू गाविसहरू, नगरपालिकाहरू, जिल्ला विकासहरू जसरी पहिले थियो, त्यसरी नै त्यसकै आधारमा चुनाव भयो भने सम्भव छ। त्यो नगएर प्रदेश छुट्याउने, अरू अरू काम गर्ने, सिमानाको कुरा धेरै गर्ने, त्यो सम्भव छैन। मृत्यु संस्कार सुधार अभियान कथं यलया प्रह्लाद बिष्ट व अमृत बिष्टं थः अबु जयबहादुर बिष्ट मदुगुलिं न्यान्हुया दुने काजक्रिया क्वचाय्कूगु दु। यलया महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 या विष्णु टोलया स्थानीयवासी बिष्ट परिवारं अथे न्यान्हुया दुने हिन्दू धर्मकथं काजक्रिया क्वचाय्कूगु खः। बिहिबाः 28 गते इमिसं काजक्रिया क्वचाय्कूगु खः। हिन्दू धर्मकथंया काजक्रियात ईकथं ल्वय्क चिहाकः यायेगु झ्वलय् थःपिन्सं न्यान्हुया दुने काजक्रिया विधिपूर्वक क्वचाय्कागु खः धकाः धयादिल। उकिं यानाः धर्मय् सुधारया अभियानपाखें सकारात्मक लिच्वः लाइ धकाः आशा यानादीगु दु। नेपाःमिपिनिगु तःजिगु नखः मोहनी थुगुसी थःथःगु चलन कथं हंगु दु। अथे मोहनी नखः गुगु कथं हन, अले मोहनी नखःया इलय् वःगु समस्यात कयाः सर्वसाधारण मनूतय्गु धारणा गथे खः, अथे हे न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। मोहनी नखः पेसेन्जरतय्त लागि सुविधा बिल चाहिँ गाडी चाहिँ मदिका, गाडी चाहिँ चले यानाच्वंगु दु। वहे समस्या पेसेन्जरतय्त भतिचा गाडी यक्व चले मजू, कम कम चले जूगुलिं भतिचा समस्या दु नि। मोहनी नखः ला एकदम न्ह्याइपुसे मनय् याना, गाडी ला उलि खासै ज्याला समस्या मजुल। तर थन खंगु हिसाबं चाहिँ नि गाडी चाहिँ नि यक्व समस्या खने दु का। मनूत चाहिँ छगू नं गाडीखे यक्व यक्व च्वनेमाली जुल, व हे खः समस्या धयागु। व्यापार जुइमखु मनूतय् नं, अकिं बन्द यायेत जुल व्यापार नं, व हे खः। न्हापा इलय् यक्व चले जू, आः मोहनी इलय् प्यंगू न्यागू चले जुइ। मनू तयां तये मफु, गाडी चले मजू, समस्या दु हे धायेमाल पेसेन्जरतय्त। दक्व परिवारजन नापं लागि जुया चाहिँ दक्व न्ह्याइपुसे च्वने। पाहां नखःचखःके वनेमाःगु दइ। उकिया लागि दक्वसिबय् मेन समस्या धइगु सवारी साधन हे खः। याकःचाबाकः जुइत नं खालि सुनसान जुल। भचा लुटे लुटे जुइ धइगु छगू नं प्रब्लम खः। उकिया लागि चाहिँ थ्व शान्ति सुरक्षा व्यवस्था कडा यानातःगु दु। वहे जुया चाहिँ थुबलय् मोहनी बांलाः च्वंगु दु। थुगुसी मोहनी चाहिँ उलि न्ह्याइपु मताः, छाय्धाःसा खास ला नयेत्वने ज्यूसां नं पुजा चले मजूगुलिं उलि मोहनी लये मताः। समस्या ला खास उलि मरु, गुलि न्हापा भूकम्प वःबलय् चाहिँ गामय् चाहिँ समस्या दु। आः थुगुसी चाहिँ उलि समस्या मरु। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा। दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। ख्वाःपाः पुयाः ल्हुइगु द्यःप्याखं क्यनाः थेच्वय् देशात्या जात्रा मोहनीया झ्वलय् तःजिक क्वचाल। यलया मल्लकालंनिसें न्ह्यानाच्वंगु गं प्याखंया झ्वलय् एकादशी खुन्हु नकबहि त्वालय् बेलखः प्याखं क्यनाः क्वचाय् हल। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। बुधबाः यल जिल्ला दुनेया नेवाः बस्ती थेच्वय् देशात्या जात्रा तःजिक क्वचाःगु दु। बुधबाः सुथय् थेच्वया द्यःप्याखंयात नेवाः बस्ती सुनागु यंकाः देशात्यानाः द्यःप्याखं ल्हुइकाः पुजा याःगु खः। अथे सुनागु लागाय् न्हिच्छि हे पुजा नाप प्याखं ल्हुइकेगु ज्या क्वचाये धुंकाः बहनी थेच्वय् हयेगु याइ। मूल रूपं भैरव, गणेश, सिंहिनी, ब्यागिनी, कुमारी, इन्द्रायणी, काली, बाराही, विष्णुवी, ब्रह्मायणी, गंगा नापं यानाः 11म्ह द्यःया प्याखं खः। थुगु प्याखं थेच्वया गथु अर्थात् मालीतय्सं क्यना वयाच्वंगु प्याखं खः। अनंलिपा द्यःप्याखंयात सांस्कृतिक बाजं थानाः थेच्वय् नं देशात्या जात्रा याइगु खः। द्यःपिं प्याखं ल्हुइकाः देशा चाःहिकेगुयात हे देशात्या जात्रा धायेगु याना वयाच्वंगु दु। अष्टमातृकाया महालक्ष्मी बाहेक सप्तमातृका दुथ्याःगु थुगु प्याखनय् भैरव, गणेश, सिंहिनी सहितया थुगु प्याखं थेच्वया दकलय् महत्त्वपूर्णगु प्याखं खः। लच्छि तक बहनी बहनी मत बियाः पीसी वनेगु झ्वलय् बुधबाः दकलय् लिपांगु ज्याझ्वः न्हिनय् पीसी वनेगु क्वचाये धुंकाः अथे जात्रा तःजिक याःगु खः। थेच्वया त्वाः त्वालय् वनाः पुजा कयाः देय् चाःहिलेगु याःगु खः। अथे द्यः चाःहिलाः पुजा काये धुंकाः चान्हय् क्वय्लाछि हयाः द्यःप्याखं हुइकेगु जात्रा क्वचाय्कूगु खः। अथे सुनागु व थेच्वय् देशात्या जात्रा याये धुंकाः चापागामय् यंके माःगु जूसां नं छुं छुं समस्या दुगुलिं थुगुसी यंकेगु ज्या मजुल। अथे हे न्हापा न्हापा यलया लाय्कुलिइ यंकाः नं थेच्वया उगु प्याखं क्यनेमाःगु चलन दुगु खः। उगु कथंया चलन नं दिनाच्वंगु दु। यलया नकबहि त्वालय् नलस्वाने पारुंनिसें मोहनीया कुछि भ्वय् खुन्हु तक अष्टमातृकाया प्याखं अर्थात् गं प्याखं क्यनेगु याना वयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् थुगुसी नं गं प्याखं क्यनेगु याःगु खः। गं प्याखंया लिपांगु दिं एकादशी खुन्हु नकबहि त्वाःया दबुलिइ बेलखः प्याखं ल्हुइकूगु खः। थुगु दिं खुन्हु दक्व द्यःपिं पालंपाः प्याखं ल्हूगु खः। नेपाल संवत् 784 दँ सालया जुजु श्रीनिवास मल्लया पालंनिसें थुगु कथंया प्याखं सुरु जूगु खः धाइ। मल्लकालंनिसें न्ह्याःगु गं प्याखं न्हापा यलया स्वंगू थाय् बुबहाल, उकुबहाल व नकबहिलिं पालंपाः न्यायेकेगु याना वयाच्वंगु खःसा 2024 सालंनिसें धाःसा थीथी कारणं यानाः उगु प्याखं नकबहि त्वालं जक न्ह्याका वयाच्वंगु खः। थुगु प्याखनय् शाक्य व बज्राचार्य कुलया काय् मस्त जक द्यः जुइ खनीगु परम्परा दु। उगु प्याखं 10 न्हु तक जुइगु खः। गं प्याखनय् मुक्कं यानाः 13म्ह द्यःपिं प्याखं ल्हुइगु खः। थुगु प्याखनय् सिंगिनी, वयां लिपा भैरव, गणेश, कुमार, ब्रह्मायणी, कुमारी, महेश्वरी, विष्णुदेवी, बाराही, इन्द्रायणी, चामुण्डा, महालक्ष्मी व दकलय् लिपा ब्यागिनी यानाः 13म्ह द्यःपिं दुगुलिं थुगु प्याखंयात गं प्याखं नं धायेगु याना वयाच्वंगु दु। नलस्वने पारु खुन्हु सुथय् नकबहि त्वाःया नासः द्यःथाय् बलि पुजा यानाः प्याखं न्ह्याकीगु खः। पारुनिसें 5 न्हु तक न्हियान्हिथं मंगलबजारया मू चुकय् वनाः द्यःपिं प्याखं ल्हुइगु खःसा वयां लिपा प्यन्हु मंगलबजारया कात्ति दबुलिइ प्याखं क्यनीगु खः। अथे हे सप्तमी अर्थात् फुलपाती खुन्हु व चालं खुन्हु मंगलबजारया मू चुकय् प्याखं ल्हुइगु खः। गं प्याखंया लिपांगु दिं एकादशी खुन्हु धाःसा नकबहि त्वाःया दबुलिइ बेलखः प्याखं ल्हुइकीगु खः। मोहनी नखःया झ्वलय् चालं खुन्हु पायः पिकाइगु नेवाःतय्गु मौलिक कथंया संस्कृति खः। पायः ज्वनाः मनू हे दिगि दिगि खानाः पिहां वइगु हे पायः पिहां वइगु खः। सामान्यतया मोहनीया झ्वलय् दशमी अर्थात् चालं खुन्हु अथे पायः पिहां वइगु खः, तर येँया असनय् धाःसा एकादशी खुन्हु पायः पिहां वइगु चलन दु। चालंया कन्हय् खुन्हु असनय् च्वंपिं उरायतय्सं जक पायः पिकाइगु जुयाः एकादशीया दिंयात असं चालं नं धायेगु याना वयाच्वंगु दु। मोहनी सिन्हः तिनाः दिगि दिगि खानाः मनू हे द्यः जुयाः पिहां वइगु पायः जात्राया झ्वलय् असं पायः बुधबाः तःजिक क्वचाःगु दु। मचा जंक्व क्वचाये धुंकूपिं मध्ये दकलय् क्वकालिम्हय्सित हे दकलय् थकालि यानाः असनय् पायः पिकायेगु ज्या याइ। मिजंत झ्वलंकं क्वकालिनिसें च्वनाः अथे पायः पिकायेगु ज्या याइ। मोहनीया झ्वलय् थापं याःगु सामानयात प्रयोगय् हयेगु कथं अथे ल्वाभःयात नं चालं खुन्हु ज्वनाः मनू हे द्यः जुयाः पिहां वइगु खः। असंया चालंनिसें हे असंया असं बुलु अजिमाया जात्रा नं सुरु जुइ। स्वनिगःया आदिवासी नेवाःतय्सं मोहनी नखःया झ्वलय् थीथी कथंया प्याखं पिथनेगु याना वयाच्वंगु दु। दँय्दसं थें थुगुसी नं मोहनी नखःया झ्वलय् ऐतिहासिक नापं सांस्कृतिक रूपं महत्त्वपूर्णगु नगर किपुली देवी प्याखं थुगुसी नं क्यंगु दु। स्थानीय मनूतय्सं दी प्याखं, देव प्याखं नं धायेगु याना वयाच्वंगु तसकं आकर्षक ख्वाःपाः प्याखं खः। मोहनीया चालंया दिनय् उगु प्याखं किपूया तःननी लागापाखें पिथनेगु याना वयाच्वंगु दु। तान्त्रिक विधि कथंया थुगु प्याखं भैरव, इन्द्रायणी, ब्रह्मायणी, दागी, ख्याः, कमः प्याखं ल्हुइगु खः। दाफा बाजंया तालय् अथे प्याखं क्यनेगु याना वयाच्वंगु खः। खिं बाजंया तालय् उगु प्याखं क्यनेगु खः। तःननी दाफा खलःपाखें पिकाइगु उगु प्याखं किपूया बाघ भैरव देगः दुगु लागाय् नासः द्यःयाथाय् क्यनेमाःगु चलन दु। अथे हे किपूया द्यः ध्वाखाया पीगनय् तकं यंकाः प्याखं क्यनेगु याना वयाच्वंगु दु। किपूया थीथी ख्वाःपाः प्याखं मध्ये देवी प्याखं नं छगू महत्त्वपूर्णगु प्याखंया रूपय् नालातःगु दु। थ्यंमथ्यं 200 दँ सिबें न्हापायागु प्याखंया रूपय् किपूया देवी प्याखंयात नालातःगु दु। महिला विश्वकप क्रिकेट 2017 या एसियाली छनौट कासा पार यायेगु सम्भावना नेपालं ल्यंकूगु दु। ग्वसाः खलः हङकङयात 6 रन बुकाः नेपालं धेंधेंबल्लाः कासाया निक्वः खुसि त्याकूगु खः। कोउलुन क्रिकेट क्लब ख्यलय् जूगु कासाय् टस त्याकाः न्हापां ब्याटिङ याःगु नेपालं फुक्क ओभरय् 8 विकेटया क्षतिलय् 75 रन दय्कूगु खः। 76 रनया लक्ष्य ज्वनाः ख्यलय् वःगु हङकङ 17 ओभर 4 बलय् 69 रनय् आउट जुयाः नेपालं 6 रन त्याकूगु खः। नेपालया करुणा भण्डारी सर्वाधिक 3 विकेट काःगु खः। अथे हे सरिता राणा मगरं 2 विकेट काःगु खः। अथे हे हङकङया केरी चानं सर्वाधिक 18 रन दय्कूगु खः। थ्व न्हापां ब्याटिङ याःगु नेपाली पुचःया करुणा भण्डारी अभिजित जुयाः सर्वाधिक 19 रन दय्कूगु खः। इन्दु वर्मा 15, ज्योति पाण्डे 11 व नेरी थापां 10 रन दय्कूगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रधानमन्त्री प्रचण्ड ब्रिक्स सम्मेलनय् चीनिया राष्ट्रपति शीयात नापलानादीगुयात अवसरया रूपय् कायेमाःगु परराष्ट्रविद्तय्गु धापू। मोहनी नखःया झ्वलय् सुनसान जूगु स्वनिगःया सडकय् झन झन चहलपहल सुरु जुयावल। ख्वाःपाः पुयाः ल्हुइगु द्यः प्याखं क्यनाः थेछ्वय् देशात्या जात्रा मोहनीया झ्वलय् तःजिक क्वचाल। यलया मल्लकालंनिसें न्ह्यानाच्वंगु गं प्याखंया झ्वलय् एकादशी खुन्हु नकबही त्वालय् बेलखः प्याखं क्यनाः क्वचाय्कल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्।